RC Music present। बाबा महेंद्रनाथ बाबा बर्फानी। आज पूरा हिंदुस्तान के भक्त पूछता कि रौरे दरबार में रौरे भक्त के मौत के घाट उतारल जाता। आखिर ये पूरा हिंदुस्तान के भक्त कब तक की दर्दनाक घटना की सहत रहे। हे बाबा बर्फानी, अपन त्रिनेत्र खोली और अपना त्रिनेत्र से पूरा पाकिस्तान के जला के राख कर दे। त्रिनेत्र खोली बाबा, मामला के आगे बढ़ले हो बाटे। त्रिनेत्र खोली बाबा, मामला के आगे बढ़ले हो बाटे ना। हाँ बढ़ले हो बाटे। हमारा नाथ पे हमला पाकिस्तान बढ़ले हो बाटे ना। तो हमारा नाथ पे हमला पाकिस्तान बढ़ले हो बाटे ना। त्रिनेत्र खोली बाबा, मामला के आगे बढ़ले हो बाटे ना। हाँ बढ़ले हो बाटे ना। तो हमारा नाथ पे हमला पाकिस्तान बढ़ले हो बाटे ना। तो रौरा भगतन हमला करले हो बाटे ना। Music by Mona Raj। करती सफाया बाबा, पापी पाकिस्तान के लेल बट कोई गो श्रद्धालु वन के जान के। करती सफाया बाबा, पापी पाकिस्तान के लेल बट कोई गो रौरा भगतन के जान के। पहिला तुम्हारी करतिया में गोली पाकिस्तान चलौले हो बाटे ना। हाँ चलौले हो बाटे ना। तो रौरा भगतन पर हमला करौले हो बाटे ना। तो रौरा भगतन पर हमला करौले हो बाटे ना। ए बाबा, रौरा बताई कि रौरा भक्त के साथे ऐसा होई तो रौरा पूजा पाठ करे खातिर और दर्शन करे खातिर के आई।
स्टूडियो, स्टेशन रोड, सुगौली।